ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल चिट्ठी लिख के छत्तीसगढ़ बर माटी तेल बंटई म करे गे कटौती ल वापिस लेवत हरेक बछर 1,53,000 माटी तेल दे बर आग्रह करे हे। 1,53,000 माटी तेल दे बर आग्रह करिन हे। मुख्यमंत्री कहिन हे कि एखर ले छत्तीसगढ़ के सबो गरीब अउ जरूरतमंद परिवार मन ल सार्वजनिक वितरण प्रणाली के माध्यम ले जरूरत के मुताबिक माटी तेल दे जा सकही। ओमन कहिन हे कि छत्तीसगढ़ म प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के क्रियान्वयन के बाद सार्वजनिक वितरण प्रणाली के केरोसिन के आवंटन म कटौती करे गे हे। मुख्यमंत्री ह प्रधानमंत्री ले यहू घलो आग्रह करिन हे कि सिंगल सिलेंडर कनेक्शन वाले राशन कार्डधारी मन ल पीडीएस केरोसिन बर अपात्र झन माने जाए। मुख्य सचिव सुनील कुजूर ह राष्ट्रीय हरित अधिकरण, एनजीटी, के निर्देश के कड़ाई ले पालन सुनिश्चित करे के निर्देश जम्मो जिला कलेक्टर मन ल दे हे। श्री कुजूर ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले कलेक्टर मन ले कहिन हे कि एनजीटी डहार ले ठोस अउ द्रव्य अपशिष्ट प्रबंधन, पॉलीथीन कैरी बैग नियंत्रण, नदिया मन ल प्रदूषण मुक्त राखे अउ औद्योगिक क्षेत्र म ग्रीन बेल्ट बनाए संबंधी दिशा निर्देश दीन हे। मुख्य सचिव ह रायपुर, बिलासपुर, कोरबा, रायगढ़, कोंडागांव, सरगुजा अउ बीजापुर जिला म बायोमेडिकल वेस्ट के प्रबंधन बर समुचित तंत्र बनाए के काम ल 10 दिन के भीतर शुरू करे बर कहिन। बइठका म बताया गिस कि शहर म बायोमेडिकल वेस्ट के प्रबंधन के काम जल्दी शुरू करे जाही। ठोस अउ अपशिष्ट प्रबंधन बर हरेक जिला म तीन पंचायत मन ल मॉडल पंचायत के रूप म विकसित करे जाही। बीजापुर जिला म माओवादी हमला म शहीद जवान मन ल आज रायपुर के माना बटालियन परिसर म श्रद्धांजलि दे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह शहीद जवान मन के पार्थिव शरीर म फूल माला चढ़ा के श्रद्धांजलि दीन। ए मौका म पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी समेत सुरक्षा बल के बड़का अधिकारी मन ह घलो जवान मन ल श्रद्धांजलि दीन अउ उंखर बाद जवान मन के पार्थिव शरीर ल उंखर गृह ग्राम भेजे गिस। खबर के मुताबिक, बीजापुर जिला के भैरमगढ़ थाना क्षेत्र के केसकुतुल म काली होए माओवादी हमला म सीआरपीएफ के तीन झिन जवान शहीद हो गे रिहीन। राज्य शासन ह भारतीय प्रशासनिक सेवा के 18 झिन अधिकारी मन के नवा पदस्थापना के आदेश जारी करे हे। डॉक्टर मनिंदर कौर द्विवेदी ल ग्राम उद्योग विभाग के प्रमुख सचिव पदस्थ करत ओमन ल कृषि विभाग म उद्यानिकी, मंडी बोर्ड अउ दुग्ध महासंघ के संगे संग आवासीय आयुक्त के उपराहा प्रभार सौंपे गे हे। सिद्धार्थ कोमल परदेशी ल खेल अउ युवा कल्याण के संगे संग महिला बाल विकास विभाग के दायित्व सौंपे गे हे। अइसने हे, अविनाश चंपावत ल उंखर वर्तमान कर्तव्य के संगे संग सचिव पर्यटन अउ संस्कृति विभाग के उपराहा प्रभार दे गे हे। सरगुजा संभाग के आयुक्त ए.के. टोप्पो ल सचिव समाज कल्याण अउ आयुक्त निशक्त जन बनाए गे हे। लंबा बेरा ले बिना विभाग के मंत्रालय म पदस्थ संयुक्त सचिव अनिल कुमार टुटेजा ल वाणिज्य अउ उद्योग विभाग के जवाबदारी दे गे हे। ईमेल लकड़ा ल सरगुजा संभाग के आयुक्त बनाए गे हे। संयुक्त सचिव टामन सिंह सोनवानी ह वर्तमान कर्तव्य के संगे संग संचालक कृषि अउ गन्ना आयुक्त के काम देखही। इही बीच राज्य शासन ह राज्य प्रशासनिक सेवा के चार झिन अधिकारी मन के प्रभार म घलो फेरबदल करे हे। राज्य सरकार के पेंशनर मन ल छठवां अउ सातवां वेतनमान के दर ले महंगाई राहत मंजूर करे गे हे। एखर फायदा 1 मई 2018 ले मिलही। वित्त विभाग ह ये संबंध म आदेश जारी कर दे हे। आदेश के मुताबिक 1 जुलाई 2017 ले सातवां वेतनमान म 5 प्रतिशत अउ छठवां वेतनमान म 139 प्रतिशत के दर ले महंगाई राहत मंजूर करे गे हे। 1 मई 2018 ले एखर नगद भुगतान करे जाही। पेंशनर मन ल 1 जुलाई 2017 ले मंजूर 1 प्रतिशत सातवां वेतनमान म अउ 3 प्रतिशत छठवां वेतनमान म महंगाई राहत के एरियर्स राशि के नगद भुगतान करे जाही। प्रदेश म मानसून के दस्तक के संग खेती किसान के काम म तेजी आ गे हे। खरीफ सीजन बर सहकारी समिति मन ले खातू बीजा के उठाव के काम घलो तेजी ले करे जावत हे। इही बीच कृषि मंत्री रविंद्र चौबे ह रईपुर म जिला स्तरीय अधिकारी मन के बइठका लेके खरीफ फसल के तैयारी समेत आने-आने योजना मन के समीक्षा करीन। बइठका म ओमन अधिकारी मन ल नकली खातू, बीजा अउ दवई बेचइया मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे के निर्देश दीन हे। आज सांख्यिकी दिवस आय। दैनिक जीवन म सांख्यिकी के उपयोग बढ़ाए अउ नीति निर्माण म सांख्यिकी के उपयोगिता ले लोगन मन ल अवगत कराए बर ये दिवस मनाए जाथे। ये बछर के थीम हरय सतत विकास लक्ष्य। राष्ट्रीय सांख्यिकी प्रणाली के स्थापना म प्रोफेसर पी.सी. महालनोबिस के योगदान के सुरता म उंखर जयंती म ये दिन ल मनाए जाथे। ये मउका म राजधानी रायपुर समेत प्रदेश भर म कतकोन जगह म कार्यक्रम के आयोजन करे गिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आकाशवाणी ले प्रसारित होइया मन की बात कार्यक्रम म देश अउ विदेश के लोगन मन संग अपन विचार साझा करही। दूसरइया घांव प्रधानमंत्री बने के बाद मन की बात कार्यक्रम के पहली कड़ी होही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।